मोर भाई। मोर बहिनी। मोर दुलरवा भाई। मोर दुलरवा बहिनी। का खात हस? चुचर में। देखा तो। दे दे। देखा ना थोड़ा। नहीं, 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 नहीं। देखा ना। ना। देखो बस तो। देख भी। ले, देख। दिखा तो, दिखा ना। हाँ, देख ना तो। मोर अच्छा भाई। मोर अच्छा बहिनी। देख ना। मैं अच्छा मारूं। के पास आकर एक नए खेल को शुरू करने का प्रयास करना। और ये एंजेलिना शुरू से ही एग्रेसिव खेलती हुई। पटक, पटक, पटक। गोल, गोल। पहलू। दिन में चला दे, मोर सीरियल देखे नहीं देवय। काबर अब चुप, जा, मोला देखे दे ता। चुप। चुपचाप देख सीरियल ला। साथ मत रही। अरे। फेर लूटे का है? देना। नहीं तो मोला देखे दे, अभी चला तुझे ना तो। दिन भर सीरियल देखत रहिथस नहीं तो। दिन भर देखत रहिथस, लड्डू लालू लड़ाई झगड़ा। नहीं, नहीं, बोल दे, बतला दे। देखे दे बोला। अरे। चुपचाप देख सीरियल। दे नहीं, छोड़, छोड़। फिर ले ली। देखे दे ना बोला। देख। एक कन देख, एक कन देख। चुपचाप रही तो। मुंह बंद करके चुपचाप देख, हल्ला गुल्ला मत करे। फिर ले। बोल देखे दे ना। बोल देखे दे, आज दिन भर लड़ाई झगड़ा, लड़ाई झगड़ा मिलथे देखे में तोला। चुपचाप मुंह बंद करके जा तू। भाग। नहीं देखे दो। नहीं दे। दिमाग खराब, दिन भर देखे नहीं दे, चुपचाप मुंह बंद करके रही, बोल सीरियल देखे दे। फिर कहाँ? ए ले, हटो। बस्ती में डाल के रखा उन्होंने। बेटा, ए बेटा। कोन हे बे? भाग। अरे मैं का तोर दादा रे। का आज फट ले बाजिस हे? का फट ले बाजिस हे बेटा? अरे रुक तो, कहीं नहीं कुछ। बाबू का रिमोट ला पूरा तोड़ दिस हे। कोन हा? पूरा बिगड़ गे हे, हाँ, संभाल नहीं सकत हे ला। कस रे बड्ढा। ते का रे सभा काम? आ चुप ना बोल, चुप। ते कार कही सभा काम बेटा, कार करथस रे तैं हा? दादा। अरे तो आज रिमोट ला, का बता सकता? दादा, मैं नहीं टोरे, अपने टोरिस हे मोर नाव ले। मोर बेटी ला बारी नहीं मार, तहीं टोरे होबे रे। साले के 10 घंटा टोर दे, महंगाई के जमाना हे। ले, का होई दादा? नवा लेके ला ले। अरे नवा लेके नहीं, ते कार उसना काम करता तैं हा। ताला समझा, काबर नहीं रखत गा, पूरा चना के भाव में चढ़ा के रखे हे। तोरे हाथ में बिगड़े हे, तहीं हे सुधार। काला? चढ़ गए हे। एला मैं समझा डरे हंव, के पिछले अब समझावा। अब ते मोला कितना समझाला? नहीं बिगाड़े हे सब में। कोन हे? साले के ते कार उसना करता, कतका कन नुकसान कर डरे रे। ना तो पढ़ना हे, ना लिखना हे। साले के कतका कन ते नुकसान कर दे। 15 ठक होगे टोरा, वो घड़ी फोड़ दे, ओला फोड़ दे, थारी फोड़ दे। मैं कतेक ला बिसावों? अब तोला सुधारे चला लगी टूरा, नहीं तो साले के ऊपर। बहिनी, बहिनी। का होगे रे टूरा, काबर मस्का लगाथे मोला तैं हा? हमर बहिनी। अरे, तू नाच सिखा। हाँ। तैं कइसे आए हस? आ, बैठ, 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 बैठ। बैठा ले ना, बैठा ले बहिनी, बैठा ले। बने, बने। हाँ, अच्छी हूँ, आप कैसे हो? अरे मोर भाई, भाई, ओकर बात मत सुन रे, बैठ। ए, सुन ना, बहिनी, बहिनी। हाँ, बता। एकर नजर में ना, एकर नजर में मैं हीरो लगथों, हीरो के जीरो मत करवा। जा तो मोर भाई पानी लेके आ गए। अइसे का? हाँ, मैं लात हूँ बहिनी, हाँ, पानी, हाँ। वाह, तुम्हारे भैया कितने अच्छे हैं, तुम्हारी सारी बात को मानते हैं। अरे, ओकर बात म झन रहिता है, ओ कर देथे। अउ बता, बने बने कइसे चलत हे? सब बढ़िया। तुम्हारा फिजिक्स का नोटबुक मेरे को दोगे क्या? हाँ, हाँ, ले जाना ना, ठीक है, ले जाबे। अउ बता, जात हस नहीं आजकल कॉलेज वॉलेज? जाती हूँ। हाँ। अरे, कितने देर हो गए तुम्हारे भाई पानी लेने? ए, पानी। ए, ले लो ना पानी। ए दे मोर भाई पानी ला दे। जा मोर भाई, चाय बना देबे थोड़कन। अइसे का? मोर संगी आहे ता। अइसे का? हाँ। मैं, सुनो ना, पूछ लो, दूध वाले चाय चाहिए तो लाल वाले चाय? दूध ले आबे, दुकान ले जा ना। हाँ, मैं चाय No, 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 I want black tea. ओ लाल चाय बना दे, हाँ। अदरक डाल के बना दे। लात हूँ, हाँ, थोड़ा जल्दी करबे ना। हाँ। हाँ। और बता, बढ़िया चल रहा है तेरा पढ़ाई वढ़ाई? हे, चाय, चाय, चाय। अरे चाय दे, मोर भाई, चाय पी। कइसे देथस रे? बढ़िया दे ना। ए, डंडी पकड़ो ना। अच्छा, मेरे भाई ने बनाया, बताओ कैसे लग रहा है चाय थोड़ा। ठीक है। जा ना रे, कुछ नाश्ता उस्ता ले आना। सहेली आए तो। नाश्ता ला? बिस्किट ले आबे जा। हाँ, हाँ, ले मैं बिस्किट ला। ओ मेर रखाय 10 रुपया। यार, तुम्हारा भाई तो बहुत अच्छा, बहुत अच्छी चाय बनाई है उसने। अच्छा, अभी तो ओला जानच नहीं हो मोर बहिनी। क्यों? करत हे अभी। कैसे है वो? अच्छे, अच्छे। देखिए तुम्हारे भाई। सुन ना बहिनी, बिस्कुट नहीं मिलिस, एकर बर अच्छा वाले आइटम लेके आ। ये देख ना, देख, एकदम ऊंचा वाले खउआ है। चल, ठीक है। हाँ। वाओ, ये मेरा फेवरेट है, पता है? अच्छा लगथे तोला? हाँ, ये मेरे को बहुत पसंद है। कइसे बिस्कुट नहीं मिलिस गा? नहीं, ये कहिस ओकर से ऊंचा महंगा वाले। ले बने करे। चल खा ले। हाँ, खा ले। चल। हो गया, ठीक है। ठीक है। बात कर ले दे, मोर भाई हरे, बहुत तारीफ करत रहे। माँ कसम भाई, अरे दादा रे, इतना स्मार्ट, इतना सुंदर लड़की, माँ कसम, एक गांव भर में नहीं है। आय, आज तो ना पटाए बिना छोड़ों नहीं, चाहे कुछ भी हो जाए, आज तो घर ले हटों नहीं। मजा आ गया दादा, माँ कसम का दिखथे भाई। अब प्यार मोहब्बत हो जाही, अब ओला छोड़ों नहीं, पहले तो ओला पटाहूँ, ओकर बाद मस्त शादी बर बिहाव करहूँ। अब शादी बर बिहाव भी कर लूँ, अब मोर घर में आही, अब आही त लइका छोट ल लगही, लइका होही तभे त बनही दादा। आय, त लइका के झन रखहूँ, जेमे चार झन टूरा टूरा, अउ एक झन रखहूँ टूरी, टूरी ल मस्त पढ़ा लिखा के विदेश में शादी करहूँ, अउ ये चार झन जो टूरा बचही नहीं, तो पहला वाले टूरा ला तो कलेक्टर बनाए कोशिश करहूँ, अउ ये सेकंड वाले टूरा ला, ओला खैर बैंक में डाल दूहूँ, वो भी चल जाए, ओला बैंक में डाल दूहूँ। अब ये तीसरा नंबर के जो टूरा है ना, एला रेलवे में डाल दूहूँ। हाँ, वो भी केंद्रीय गवर्नमेंट के रेलवे होथे। अब ये चौथा नंबर के लड़का ल कहाँ रखूँ? ओला गांव में 200-300 एकड़ खेत लेके सिर्फ ओकर देख रेख करइया रख दूं। अउ मैं माँ कसम डोकरी अउ डोकरा दोनों कोई मस्त मौज मस्ती करते हुए सेपरेट घर में खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे। क्या बात है, आज वो आन भर के छोड़ा नहीं रे। अउ ढोलढोल भैया, का समाचार गा? अउ सब बढ़िया। बैठ भैया, बैठ, बैठ ना। तोर सवार हे भाई। हाँ, बोल ना, बोल ना। लेकिन बड़ हीरो कस दिखत हे, जबरदस्त। अरे, आज के बात ला का कहिथस भैया, माँ कसम, इतना गदगद, इतना खुश मैं जिंदगी भर में नहीं रहे हूँ, इतना खुश हूँ। कहूँ जाए के प्रोग्राम हे का? अरे, जाए के का कहिथस? हाँ। अतिक जड़ गांव में ना, पारा बस्ती में, हाँ। ते कभू नहीं, हाँ। वैसन ढंग के ते बहू नहीं मिले, अइसन ढंग के ना संबंध बनत हे। अइसे? अरे! ये तो बहुत बड़े बात हे भाई। अरे तो देख के भैया, बीपी वाले इतने उस ना कोई बाइक देख के तीन हार्ट अटैक हो, गिर जाबे साले, लेना देना फंस जाबे। बड़का हीरो कस चकाचक यहाँ वहाँ ले। कैसे ढंग के आनंद? तो भाई आगे पीछे सब। अच्छा हो ना? हाँ। एकदम हीरो टाइप में दिखत ना रे। हाँ, जबरदस्त। आज के खुशी कुछ विशेष ढंग के रहिस हे। हाँ, तो कैसे ढंग के आना होइस आप मन के? महूँ ओखरे बर आ रहे हों, वो दिन देहे रहे। अच्छा, वो 500 रुपया? हाँ, हाँ, ओखरे बर। त मांगे बर आज जी? तो जी। सुन ना। हाँ। भैया, अब ते बात ला समझ जा। हाँ। पैसा, गांव घर के आदमी हस, हाँ। महूँ गांव घर के आदमी हों। हाँ। ले ना, काली वाली में पहुंचाए बर मैं आ जाहूँ आप मन के घर। काली तिहार हे, ओकरे सेती तो आ रहे हों भाई। त ले मैं संझा बेर आ जाहूँ, पैसा ऐसे? कर कहा आ जाहूँ, हैं? हाँ। हाँ, ठीक है? हाँ, ले, हाँ, ठीक है। जय सिया राम भैया। जय सिया राम। जात हस? हाँ, हाँ। हाँ, ले चल, ठीक है। माँ कसम, क्या बात है यार, साले, ये खुशी ल कैसे ढंग के कंट्रोल करना। ते खुश हो? नहीं, आज कुछ विशेष दिन है ना बहनी। ले धर। हाँ? हाँ। बहुत खुश हे, बहुत खुश हे। हाँ, हीरो बन के बैठे हे। कैसे लगत बहनी? एकदम हीरो जैसे दिखत हे ना? एकदम हीरो जैसे लागत हे। दू दिन हो गे मोला लड़ाई नहीं करे हस, का बात हे? अरे नहीं पगली, ते नहीं जानस। ओ मोर दिल के बात हे, कुछ अलग ढंग के खुशी हे। कैसे हस रे अशुभ, जलत नहीं रिहिसे। का कर क्या है जना का? रुक ना, रुक ना बहनी, कन बाल ला सेट करन दे ना। दादा रे खुशी, का बात हे मोर भाई? अरे कुछ ले बैठ अब। खुशी के मारे ठिकाना नहीं है। ले चुपे बैठा रही। हाँ, हाँ। चल पकड़ एला। एती तेती झन भाग, अभी बाचे हे राखी बांधे। हाँ, हाँ। एहा मोर राखी हरय। हाँ। ये दे हा बिलासपुर वाली सीमा दीदी के राखी। ऐसे का? हाँ, तो नहीं आथे का आज? अरे, नहीं बनत हे कहिके भेजवा दिस हे। चल, ओकरो बर कुछ आही जाही गिफ्ट लेकर तो रख देबो। अब ले ओ आही जब तो देखबो। हाँ, हाँ। अब ये दे ललिता दीदी के हा। वो कोरबा वाले, कोरबा वाले? हाँ, हाँ। वो भेजे हे? हाँ। अरे दादा रे, वो नहीं आइस ए साल वो? हाँ, नहीं आए। वो तो हूँ कि कह रही फोन में। कैसे नहीं आई? सबके राखी ले मोही ल थमा दे हे दादी सब। पूरा हाथ भर के राखी बंध हे माँ कसम। ए दे, अउ एहा ओ सालू दीदी के। आय? एहा सालू दीदी के पोड़ी वाले। पोड़ी वाले? हाँ। नहीं, वो तो हूँ कह रही ना। नहीं आइस त कैसे करा, मोही ल थमा के दे दे हे सब ये साल राखी ला। पूरा हाथ भर गे बहिनी। चल, ओकरो बर कुछ कहीं गिफ्ट खरीद देबो, हाँ, हाँ। है ना? हाँ। ए ले। हो गे। चल, मुंह ला खोल अब। खाना है ना? हाँ, खाबो बहिनी। चल ले तोर मिठाई, हैप्पी रक्षाबंधन। माँ, आतुर जोन ला। दादा, कैसे खाथस रे राक्षस? ले, मैं तो रहता तो। ले, मैं तोला खवा दूँ। ले। ले ना, ले। कैसे करथस रे? ले जा भाग, मोर गिफ्ट ला दे अब। हाँ। नहीं खाना है मोला। हाँ। काय? ए काय? हाँ? ए काय? अरे पगली, 50 रुपया हे। दादा, ओतका मोर का आही भाई, ओहू साल कुछु नहीं दे रहे। एहू दारी 50 रुपया ल देखाथस। अरे पगली, 50 रुपया में बहुत अकन सामान आ जाथे। ते रख तो सही पहली। मैं नहीं, मोला दे। हाँ? ले ना, बाद में ले लेबे, अभी फिर हाथ अकेला। ले, ठीक है। ए का गिफ्ट है भाई? अरे दुहू ना, दुहू ना। ओहू दारी कुछु नहीं दे रहे। ले दुहू ना, दुहू। घर के बात है ना बहिनी। अरे दादा रे, आ जा। 50 रुपया में कुछ भी नहीं आए, मोला 50 रुपया दे। अरे पगली, 50 रुपया में बहुत सामान आ जाथे। कुछ नहीं आवे 50 में। अरे सुन तो ले, 50 रुपया में ना 50 रुपया में चूड़ी आ जही, खिनवा आ जही, फुली आ जही, क्रीम आ जही, इसरू आ जही, पाउडर आ जही, टिकली आ जही, काजर आ जही, अउ हर आइटम आ जही, समझ गेस? 50 रुपया। अरे टूरा, कम से कम 2000 दे दे मोला। अरे। दादी, अरे अरे वहाँ ना चलो ना, सेल लगा वहाँ, मस्त मस्त, पता है, 250 में ना वो मिल रहा है, टॉप, कुर्ती वगैरह। हाँ, सही में मिलथे। हाँ, चलो ना, देख भाई, कुछु नहीं आए 50 रुपया में। तें काबर टेंशन लेथस, वो तो नाम मात्र 50 रुपया रहिस हे। सुन बहिनी, तोरो बर बढ़िया देख के एक दू जोड़ी तोरो बर ले देबे। उहाँ वाले वो बहिनी बर, कोरबा वाले कहे रहेस, ओकरो बर ले देबे। अउ बिलासपुर वाले बहिनी बर कहे रहेस, ओकरो बर ले देबे। अउ सुन ना बहिनी, अब तें तो जात हस मार्केटिंग, है ना, त एक दो ठो टॉप ओकरो बर ले देबे। मैं पैसा मैं देत हँव ना बहिनी। अब तैं मोला शुरू काबर 50 ला देहे रहे? अरे पगली, वो देखाए के रहिस, तें पैसा तोला देत हँव ना, जतना शॉपिंग करबे देख, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, ये 15,000 हे। जब तक के तो, हाँ, लेकिन एकर बर ले बर ना, एकरो बर, जइसन कहीं। मैं ले लूँगी। हाँ, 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 चल ठीक है ना? चलो ठीक है, आते हैं अंदर से। हाँ। तुम रेडी होकर आओ, मैं यहीं बैठती हूँ। आ ना। रेडी हो काजल, रेडी हो, ठीक। हाँ। अउ का हाल चाल पगली, कि अतना लेट कइसे आस रे पगली? अरे वो थोड़ा सा काम कर रही थी घर में। ऐसा क्या? ये सुनो ना, अब कैसे लग रहा हूँ? हाँ, बहुत अच्छे दिख रहे हो। हाथ को ऊपर करो ना। आओ, ये इधर ही आओ ना रे। अब कैसा लग रहा हूँ? बहुत अच्छे लग रहे हो। ऐसा क्या? माँ कसम, अउ सब बढ़िया? हाँ, बढ़िया। अरे आ ना पगली, इतनी नहीं देखाती इतनी। आदि, जल्दी आओ, लेट हो रहा है हम लोगों को। अरे सुन ना, चुप ना, इधर ही आना, इधर ही आना। और खसक ना पगली। अरे हम दोनों तो हैं, और कौन है हमारे बीच में, और कौन आएगा? अरे, कैसे? बैठ ना, बैठ ना बहिनी, बैठ ना, बैठ ना, बैठ ना। मोला तुँहर बीच में कुछ तो लगथे। हाँ? कुछ तो लगथे। बहन समझदार है ना। जान तो रिश्ता बनाना पड़ही ना। बहिनी कहाँ थे? रिश्ता बनाए ले ही। हाँ, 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 रिश्ता बहुत जरूरी है बहिनी। अब ते बहुत समझदार भी हो गेस बहिनी। रिश्ता में मतलब हम दोनों बांधा। खुशी के लेता है ला। का, का? बांध दे राखी। का, का? बांध दे बहिनी, बांध दे, हाथ बंधा गे ना। काला। अरे, नहीं, नहीं। अरे, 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 नहीं ना। कैसे करत हस भाई? राखी बंधवा ले ना, चुपे चुप। ए बहिनी, एक गिलास पानी होतिस ते लाते। भैया, मैं लेकर आती हूँ आपके लिए पानी, ठीक भैया? कैसे लागत हे तोला? वो हल्का से चक्कट चक्कट टाइप में लगत बहिनी। भैया, मैं आ गई। पानी। पानी पी। मेरे तो एल लग गए। समझे? बने लागिस तोला? ठीक हो भैया आप? भैया आप ठीक हो? ठीक हो आप? नहीं, चक्कर आथे। ऐसे करो ना। ले, थोड़ा आराम कर। मैं थोड़ा आराम करत हूँ। तुमन कहाँ मार्केटिंग जाहूँ कहिथे तो मोर चक्कर च लगत हे, जाओ मार्केट। चल, चलो चलते हैं।